अबरी दे मच्छर घणा। यानी कमज़ोर माण्हू या माल खे हिकिड़ी या ॿी कोन छॾींदो। अटकल सां अलाह कोन मिलंदो। यानी हर शइ खे हासिल करण लाइ वॾा जतन करणा पवनि था, वॾी महिनत करणी थी पए। शॉर्टकट इस्तेमालु करणु हमेशह नुक़सानकार हूंदो आहे। अल्लाह ताला जा इंसान ते किरोड़े एहसान ऐं अपार महिरबानियूं आहिनि। दुनिया में माण्हू कंहिं इंसान जो एहसान खे उॻाईंदो आहे ऐं उनखे ख़ुशि करणु चाहींदो आहे। अयाणा कन सियाणा भरे। चवंदा आहिनि त बेवकूफ़ दोस्त खां अकुलमंद दुश्मन भलो आहे। या बेवकूफ़ बाज़ार में संगती न खणिजे साण, पहिरीं कुटाए पाण पोइ सार लहे संगत जी। यानी बेवकूफ़ जेका ॻाल्हि सिधी करणु चाहींदो आहे उहा बि उबती थी वेंदी आहे। तंहिं करे सियाणो माण्हू हिन दुनिया में हर वक़्तु आज़माइश में ई हूंदो आहे। असांजो साजन असां सां, मतिलबु असीं ॼाणूं असांजो कमु ॼाणे, ॿिए जो छा अचे वञे। असीं पंहिंजी जान पाण छॾाईंदासीं, अव्हां ते पार कोन्हे। असीं आहियूं हारी ढगा, ॿिन्ही कुलनि गठल। यानी जेको माण्हू दुनिया जे लाहन चाढ़नि मां गुज़रियो हूंदो, उनखे ई हर वारे फेरे ई ख़बर हूंदी। आंडा अंबनि में, ॿचा ॿॿरनि में। माना ॿिन्ही धुरियुनि सां न फिटाइण वारा, ॿिन्ही सां गॾु मुनाफ़िक़ माण्हू। यानी हित बि राही रस, हुत बि गॾियूं होत खे। उभरियो लखनि जो ॾातार, चए असीं टको कोन संभुरो। चवनि था त हिकु ॾींहुं सिजु उभरण महिल को माण्हू किथे बीठो हो त उतां को भील लंघियो। उन महिल सिजु उभरियो पिए त भील चयो, उभरियो लखां रो ॾातार। त उन ते उन माण्हू वरंदी ॾिनसि त ॿिया असीं त टको बि कोन संभुरूं, लखनि जो ॾातार ख़बर न आहे छा में थियो। इतां पियो उभरंदो, इतां पियो लहंदो। मतिलबु कंहिंजे छॾे वञण सां या हलियो वञण सां हिन दुनिया जो कारोबार कॾहिं बि नाहे रुकियो। काइनात जी हर शइ पंहिंजे मुक़ररु टाइम ते हले पई ऐं हलंदी रहंदी। इन्हनि तिरनि तेल कोन निकिरंदो। माना कमु इन्हनि मां कोन थींदो, पर ॿी कंहिं शइ मां थींदो। मज़कूरा पहाके में कंहिं मुश्किल कम ॾांहुं इशारो कयल आहे, जंहिंखे तिरनि जे तेल सां सम्झायो वियो आहे। इहो वण न वेड़ी जंजो। ही सिट बि भिटाई अल रहमती रसाले जी सिट आहे, जेका हिकु अमर सिट आहे ऐं हाणे चवणी ऐं पाह खे तौरु इस्तेमालु ऐं कम में अचे पई। हिन सिट जी तशरी या सम्झाणी कुझु हिन रीति थींदी, जेके चङा माण्हू हूंदा आहिनि उहे वस पए कंहिंखे ॾुख वेंदा कोन्हे। जेकॾहिं अॻियूं माण्हू हुननि सां ग़लति बि हलंदो आहे तॾहिं बि उन सां ग़लति न कंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि त उहो इहो असांजो वड़ ई कोन्हे, यानी आदत ई कोन्हे। जी भिटाई साहिब ई चयो आहे, कंहिं हंधि चङा कनि चङायूं, मठायूं मठनि। अहिड़ा जे सामी सभागा हुजनि हा त अबाणियूं मणियूं वसाईंदा। माना जे अहिड़ा सामी भाग ऐं वक़्त वारा हुजनि हा त पंहिंजे माइटणनि कखनि ऐं अजनि में वेठा हुजनि हा ऐं रुलनि ऐं घुमनि कोन हा, बल्कि हिकिड़े हंधि वेही ख़ुशहाल ज़िंदगी गुज़ारीनि हा। सामी हिकु खाना बदोश जोगिन जो क़िस्म आहे। अॼुकल्ह जा सामी डिघियूं कमीसूं पाईंदा आहिनि।